वेदिकान आयेसो मार भाईवाळन सेन धन्यवाद। अत बैठेसो पेद्दलन नाम नामेती प्रणाम। जय सेवालाल। म तमार सुनीता बाई। म चिन्ना एक NGO organisation run करू छु। म कतो मालूम छ से छ। सेवने आपण गट्टीगा को जय सेवालाल। आपण गोरू छा जो भूकेना खाणो दिने छा, दर्शन पाणी दिने छा, जो वाट छेनी उंदेन वाट दिकाळ मेले छा। असो धर्मेरो मार गोर बंजारा समाजे पर केर दुष्ट नजर पड़गी को, केर दुष्ट नजर पड़गी को, वाट दिकाळोसो बंजारा खुद वाट भुलाड़ी पड़तो चलो जारो छ। आपण आंग कूं वेते, बाबूर छांडी मा आपण कूं वेते, अब कूं वेरे छ। आंग हाई वेते, गोर भाई भाई आमना सामना वेते, तो राम राम भिया कतन प्रेमेती बगड़ी भर लेते। अब हाई वेरे छा, चार कोरी कोरे मळाव मा आपणे भाई नाम लेनो कन को तो स्वार्थेती सोचनो पड़रो छ। कड़वी छाला पण सही छ भिया। पछा आपण केन आदर्श वेरे छ, ई बदलाव कसन वेरी छ, आचन वेरी छ का, न तो आपणे समाजेन खुद आपण हाथेती डुबाइन वेरी छ का, एक बात सोचेरो छ। अत बैठे सब हरेक भिया यूनिटी, यूनिटी कन केरे छ, सही छ। आपणे एक एक आपण सेवे छ। गल्ली मा आवाज दिया तो दिल्ली तक अटा आवजो, अतरा मोटो शक्तिशाली छ मार गोर बंजारा समाज। लपण कत मार खारे छ आपण, कत मार खारे छ unity, unity, unity कन कतो कोई हसन कचा, भाई भाई एक वेनो कन कतो आसमान जमीन एक वेगो जू। हाई कोनी भिया, आपण यूनिटी के रिया तो आपणे राज चालिये, आपणे गोरू राज चालिये, केरिको कोरी कोरे झंडा दंडो नी कोनी, आपणो खुद गोरू झंडा ओढ़िये। आपणो गोरू झंडा ओढ़नो को तो आपण कूं रेनो? सेवालाल बापू दिकाळगो सो मार्गे पर चालनो। आपणे बापू काई न दिकाळो, काई न केगो, बापू दिकाळगो सो सीखवाड़ी भूलरे छा, बापू दिकाळगो सो वाटेन भुलाड़ी पड़ते जारे छा। पछा ई बात भी सोचनो। अन मन दी बात करेन अवकाश दिने सो पेद्दलेन, मार भाई बंधन सेन धन्यवाद केते हुए राम राम। कसं तो लंच टाइम छा, सेर पेटे मा भूख लागरी छा, मारी पेटे मा भूख लागरी छा। धन्यवाद। जय सेवालाल।